चैनल सब्सक्राइब कर लीजिए, नोटिफिकेशन को ऑन कर लीजिए, क्योंकि कोई भी गाना मिस नहीं होना चाहिए। biharmasti.in Mixed by Deepak Dilkash। हे धनी गइल रहू अस्पताल, कहो न ठीक ठाक बाटे नुहाल। अरे बोला वो पसीना छूटत है। हे धनी गइल रहू अस्पताल, कहो न ठीक ठाक बाटे नुहाल। खाली बोला हमर मन घबराइल बा। अरे पगली बोला भी समय ठीक नहीं के, चलो जल्दी बताओ। ए राजा कैसे बताई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। ए राजा कैसे बताई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। कैसे भइल हट रानी, रहे रखेलू ना सावधानी। टेंशन मत ले तू कवना हालत में, तनी बोला ये दिल बर जानी। ए राजा जी दिल घबराता, टेंशन में ना कुछो बुझाता। भरता चले में गोड़ बीपी हमर तो बढ़ल जाता। रानी सुनिए के माथा पागल आइलो बा। अरे पागल तोरा नहीं के भैया, तो डॉक्टर से बात कराऊ ना। ए राजा कैसे बताई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। ए राजा कैसे बताई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। biharmasti.in कहले है डॉक्टर बतावा, राज हमरा से ना तू छुपावा। बैठल जाता दिलवा हमार हो, सुनाया जी और न डेरावा। देखो मुंह नहीं के दोले, अभी मुंह में कुछ लिखे गल तोरे फेरा में बानी। खुशी घर परिवार बाबू, नया समाचार बाबू, कुछ दिन में आवे वाला बेटा पिया तोहार बाबू। अब खुश बानी नु। राकेश बच्चन के मुहवा सुखाइल बा। मुंह सुखाई ना, ई कहते कि लड़का होखे वाला बात कहते रे पॉजिटिव आइल बा। राजा लेके मिठाई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। राजा लेके मिठाई, चेकअप में रिपोर्ट तो पॉजिटिव आइल बा। biharmasti.in